मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल शक्ति उपासना के परब नवरात्रि अउ महाराजा अग्रसेन जयंती के दिहिस बधाई अउ शुभकामना। ये अवसर म देवी दुर्गा से सबके जीवन म सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस प्रार्थना। आज प्रदेश के स्कूल मन म नइ होवय तिमाही परीक्षा। प्रश्न पेपर वायरल हो जाए के वजह से एग्जाम करना पड़िस कैंसिल। अब सब्बो स्कूल अपन स्तर म लिही परीक्षा। ब्लैक बोर्ड म सवाल लिख के परीक्षा कराए जाए के शिक्षक संघ ह करिस विरोध। 58% आरक्षण रद्द होए के खिलाफ आंदोलन करही सर्व आदिवासी समाज। रायपुर म अहम बैठक के बाद लेहे गइस फैसला। 10 अक्टूबर के महाबंद के होही आयोजन। बैठक के बाद सीएम बघेल के आइस बयान, कोनो के नइ कटय हक, सब्बो के हक के लड़ाई एक साथ लड़े के कहिस बात। प्रदेश कांग्रेस कमेटी अध्यक्ष मोहन मरकाम के आज ले पद यात्रा शुरू। कोंडागांव से दंतेवाड़ा तक करीब 161 किलोमीटर के यात्रा 4 दिन म करही पूरा। पद यात्रा म पीसीसी अध्यक्ष अउ विधायक मोहन मरकाम के साथ सैकड़ों कांग्रेसी कार्यकर्ता हे शामिल। प्रदेश म नवरात्रि म सजिस मां के दरबार। बिलासपुर रतनपुर के महामाया मंदिर म 25,000, दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर म 10,000 ज्योति करे गइस प्रज्वलित। दर्शन बर भक्त मन के उमड़िस भीड़। धमतरी सोनेवारा के सरपंच विद्याचरण नेताम ऊपर जानलेवा हमला करइया आरोपी पंचपति ओम प्रकाश निषाद ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह सरपंच के सिर म कुल्हाड़ी मार के गंभीर रूप से कर देहे रहिस घायल। दुर्ग पावर हाउस के लाल मैदान म नशा मुक्ति थीम म बने झांकी के होवत हे खूब चर्चा। शराब के बोतल, गुटखा पैकेट से बनाए गए हे दुर्गा पंडाल। झांकी म दिखही गांजा के खेती, नशा छोड़े बर शपथ जोन भी करे गइस तियार। प्रदेश म लंपी वायरस के संदिग्ध चार गाय के मौत होए के हे खबर। राजिम फिंगेश्वर के लचकेरा गांव म एके दिन म चार गाय के अचानक होइस मौत, दू के हालत हे गंभीर। पोस्टमार्टम के बाद ही गाय के मौत के चलही पता। रायपुर डीडी नगर इलाका के हाईवे म कार शोरूम के पाछू 27 साल के युवक के मिलिस लाश। आरोपी ह मृतक के चेहरा से मांस नोच के निकाल लिए हे आंखी। चंदन यादव के रूप म होए हे मृतक के पहचान। हत्यारा के तलाश म हे पुलिस।